नमस्कार, में आं तुं'दी अपनी सरस भारती ते अज्ज वुमेन्स डे दियां तुसें सारें गी मतियां मतियां मबारखां दिन्नी आं। ते अज्ज दे इस ध्याड़े पर तुसें गी इक मेरी तरफ दा मैसेज इ'यै देना चाह्गी कि सारें कोला पैह्लें जैलूं तकर अस कुड़ी दी रिस्पैक्ट निं करगे ते कुड़ी कुतै बी जगह सेफ निं होनी। कुतै ना कुतै त्रिये दिन, चौथे दिन असें ऐसियां न्यूज़ सुनने गी थ्होंदी ऐ जो असेंगी एकदम शाक लग्गी जंदा ऐ सुनियै। ओह् की होआ करदा ऐ कि साढ़ा समाज कुड़ियें गी समझाने दे बजाए मुड़ें गी निं समझांदा। जैलूं तकर अस अपने बच्चें गी, खासकर मुड़ें गी, जेह्ड़े साढ़े मेल मैंबर्स न, उ'नेंगी निं अस समझागे कि कुड़ी गी किस नजरिये कन्नै दिक्खना ऐ, ते जेह्ड़ा समाज ऐ ओह् तरक्की दी राह् पर नेईं बधी सकदा ऐ। ते कुड़ी गी इक अजादी दी जिंदगी ताइयें जीनी होंदी ऐ, तैलूं तकर ओह् अपने आप गी अपनी सोसाइटी बिच सेफ फील करदी ऐ। ते सेफ फील अदूं गै करी सकदी जिसलै साढ़े आले दुआले दे लोक होङन, उसी अच्छी नजर कन्नै दिखङन। ते इस्सै दिन में तुसेंगी इ'यै मैसेज देना चाह्गी कि कुड़ी दी रिस्पैक्ट करो और उसगी अच्छे नजरिये कन्नै दिक्खो।